अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद आहे तव्हां सब दोस्त ठीक हूंदा। दोस्तों इन वीडियोस में तव्हांखे मां ॿुधाइण वारो आहियां ड्रामा सीरियल ज़ार ज़िंदगी जे बाबत में। कुछ दोस्त सवाल करे रहिया आहिनि ऐं व्हाट्सएप ते पुछी रहिया आहिनि त ज़ार ज़िंदगी ड्रामो सिंध टीवी ते छो न पियो हले। उन दोस्तनि खे हिन वीडियो में ॿुधाइण थो चाहियां त ज़ार ज़िंदगी ड्रामो बिल्कुलु ईंदो। कुछ मजबूरन सबब ज़ार ज़िंदगी ड्रामो न हली सघियो आहे। ज़ार ज़िंदगी जी पहिरियों खां ई जेका रिकॉर्डिंग थियल हुई ऐं एडिटिंग वग़ैरह उन जूं किस्तूं मुकमल थी चुकियूं आहिनि ऐं बारिश जे सबब ऐं इन जे सबब कुझु उहे पहिरियों वारी रिकॉर्डिंग जेका थियल हुई उहा अपलोड थियनि पियूं किस्तां, पर हाणे काई बि किस्त न आहे। हिन वक़्तु वरी रिकॉर्डिंग जारी आहे ऐं रिकॉर्डिंग बारिश जे सबब रुकिजी वई इन जे ख़ातिर ड्रामो न हली सघियो। 2-3 किस्तूं न आयूं आहिनि, उन जे सबब न अची सघियूं। अनकरीब दोस्तों जल्द खां जल्द सिंध टीवी ते दोस्तों ड्रामो वरी शुरू थींदो। फरज़न मलिक खजू जी डायरेक्टरी में ड्रामो रिकॉर्डिंग थी रहियो आहे। दोस्तों तव्हांखे जल्द खां जल्द ड्रामो ॾिसण वटां मिलंदो सिंध टीवी चैनल ते वरी 84 किस्त खां अॻिते। ऐं तमामु बहितरीन ड्रामो आहे, तमामु सुपर हिट ड्रामो, परफेक्ट, तमामु बहितरीन अंदाज़ में सभिनि ड्रामनि जा रिकॉर्ड टोड़े छॾिया आहिनि ड्रामे ज़ार ज़िंदगी। ऐं हिन ड्रामे जी कहाणी आहे साईं नूर ज़हूर साहब जी। जीअं त जेको बि दोस्तों ड्रामो नूर ज़हूर लिखियो आहे तमामु सुपर हिट वियो आहे ऐं परफेक्ट सफ़ा बहितरीन ड्रामो थी वियो आहे। हीअ बि साईं नूर ज़हूर जी कहाणी आहे, तमामु बहितरीन सुपर हिट ड्रामो पाण खे कयो अथसि। हीअ हुयो अॼु जो वीडियो। जेकॾहिं पसंदि आयो त लाइक कंदा, सब्सक्राइब कंदा, कमेंट कंदा, शेयर कंदा।